আমাদের মুখ্যমন্ত্রী, রাজ্যের মুখ্যমন্ত্রী এবং আমাদের দলের নেত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায় গত সপ্তাহে দিল্লিতে এসেছিলেন এবং সাংবাদিক বৈঠকে তিনি স্পষ্ট করে বলেছেন যে আমরা প্রয়োজন পড়লে জ্ঞানেশ কুমারের বিরুদ্ধে ইমপিচমেন্ট মোশন মুভ করব এবং ইমপিচমেন্ট মোশন মুভ করার প্রক্রিয়া একটা নির্দিষ্ট প্রক্রিয়া আছে, আমাদের সেটা প্রক্রিয়াটা মেনে চলতে হয়। সে প্রক্রিয়া ইতিমধ্যেই শুরু হয়েছে। আমাদের সাংসদরা যারা লাইক মাইন্ডেড পার্টিজ আছে, ইন্ডিয়া অ্যালায়েন্সের যারা শরিক, সবার সাথে কথা বলছে এবং যথাসময়ে যা যা হবে আপনাদের সবাইকে অবগত করা হবে এবং বা আপনাদের জ্ঞাতার্থে আনা হবে। স্পিকারের অনাস্থা নিয়ে যেটা আমি একটু আগে হিন্দিতে বললাম, আমি সেটাই আপনাদের বাংলায় বলে দিচ্ছি। স্পিকারের বিরুদ্ধে অনাস্থায় সই করতে বা অনাস্থা প্রস্তাবে সই করতে তৃণমূলের কোনো অসুবিধা নেই বা আপত্তি নেই। সেই অনাস্থা প্রস্তাবে তৃণমূলের প্রত্যেকটা এমপি, বিশেষ করে লোকসভার যে 28 জন এমপি আছে, সবাই সই করবে। কিন্তু আমাদের বক্তব্য যে আগে অনাস্থা প্রস্তাব আনার আগে একটা চিঠি যৌথভাবে প্রত্যেকটা রাজনৈতিক দল যারা ইন্ডিয়া অ্যালায়েন্সের শরিক তারা সবাই মিলে সই করে স্বাক্ষর করে একটা চিঠি লোকসভার স্পিকার বা অধ্যক্ষের কাছে জমা করুক। যে 4টে পয়েন্টের বেসিসে আর্গুমেন্ট করা হচ্ছে, ওই 4টে পয়েন্টের বেসিসে, যেমন কংগ্রেসের 8 জন এমপিকে সাসপেন্ড করা হয়েছে, তাদের সাসপেনশন রিকনসিডার করার জন্য বা তাদের সাসপেনশন রিভোক করার জন্য, রিকনসিডার করার জন্য একটা অ্যাপিল স্পিকারের কাছে করা যেতে পারে। স্পিকারকে 2 দিন 3 দিনের একটা সময় দেওয়া যেতে পারে। যদি কোনো ব্যবস্থা স্পিকার তার তরফ থেকে না নেয় বা আমরা যে দাবিগুলো তুলছি সেই 4টে দাবির মধ্যে যদি আমরা কোনো সদুত্তর না পাই, তাহলে ধরুন আজকে সোমবার, আজকে মঙ্গলবার, আজকে আপনি একটা চিঠি জমা করলেন, মঙ্গল বুধ বৃহস্পতি আপনি সময় দিয়ে দিন। যদি বৃহস্পতিবারের মধ্যে কোনো সুরাহা না হয়, শুক্রবার নো কনফিডেন্স মুভ হবে, কোনো অসুবিধা নেই। এবং আমরা চাই যে হাউস চলুক, আমরা চাই পার্লামেন্ট চলুক, সরকার চায় না পার্লামেন্ট চলুক। আজকে 2বার হাউস ইতিমধ্যে অ্যাডজার্ন হয়েছে, স্পিকার একবার হাউসে কিন্তু আসেনি, চেয়ারে বসেনি। কালকে 2টোর সময় হাউস অ্যাডজার্ন করে দিয়েছে, আজ সকাল 11টা অবধি। আপনার যদি মানসিকতা থাকে হাউস চালানোর, তাহলে আপনি 18 ঘন্টা 19 ঘন্টা 20 ঘন্টার জন্য হাউস মুলতবি করবেন কেন? আপনারও তো দায় দায়িত্ব আছে, হাউস চালানোর দায় দায়িত্ব তো সরকারের। আমরা চাই জেনারেল বাজেট নিয়ে ডিসকাশন হোক। দেশের মানুষ আমাদের এখানে পাঠিয়েছে কথা বলতে, সরকার হাউস চালাতে চায় না, তাদের প্রতিনিধিত্ব করতে। সাংসদরা আসে কোশ্চেন আওয়ারে কোশ্চেন করবে, 0 আওয়ারে তাদের ইস্যুগুলো, দাবি দাওয়াগুলো তুলবে। কেউ সেই সুযোগগুলো পাচ্ছে না, তার কারণ সরকারই চায় না হাউস চলুক। এটা আমি আমাদের সাথে ইন্ডিয়ার শরিক যারা আছে তাদের সবাইকে বলেছি, তারাও আমাদের সাথে একমত। এবং গতকাল আমি এটা স্পষ্ট করে স্পিকারকেও বলেছি, যদিও আজকে তারা একটা 12:30টায় মিটিং ডেকেছে, আমাকে ডেকেছে, আমি যাব। কিন্তু আমার মনে হয় যে রুলিং পার্টি হাউস চালাতে চায় না, বিজেপি হাউস চালাতে চায় না, বিজেপি ডিসকাশন চায় না। বিজেপি যদি হাউস চালাতে চায়, ডিসকাশন চায়, স্পিকার এসে নিজের চেয়ারে বসুক, হাউস চালাক, বাজেটের ডিসকাশন শুরু হোক। এখন এমন বাজেট তারা পরিবেশন করেছে দেশের সামনে, যেখানে বিরোধীদের আক্রমণ হয়তো তারা নিতে পারবে না বা সহ্য করতে পারবে না। তাদের দুর্বলতা জনসমক্ষে চলে আসবে, বিরোধীরা বলার সুযোগ পাবে, আক্রমণ করার সুযোগ পাবে, রাজনৈতিকভাবে আক্রমণের সুযোগ পাবে। সেটা মানুষ চায় না, সেটা বিজেপি চায় না যে মানুষের কাছে তাদের প্রকৃত স্বরূপ এই বাজেটের মাধ্যমে বা প্রকৃত চেহারাটা আবার একবার উন্মোচিত হোক। দায় দায়িত্ব বিজেপি স্পিকারের হাউস চালানোর, তৃণমূল চায় হাউস চলুক, সেটা সরকার বলতে পারবে। সরকার পক্ষের যারা প্রতিনিধি আপনি তাদের জিজ্ঞেস করুন, তার উত্তর তারা দিতে পারবে। 3 দিন সময় দিয়ে যদি কংগ্রেস অনাস্থা প্রস্তাব আনে, তৃণমূলের প্রত্যেকটা এমপি সই করবে। আর যদি 3 দিনের বদলে আজকে আনে, তাহলে আমাদের যে স্ট্যান্ড যে আমরা চিঠি দেবো, তারপর 3 দিনের মধ্যে যদি আপনি ধরুন এটা ভুল করেছেন, আপনাকে আমাকে সুযোগ দিতে হবে। আপনি আমাকে বলুন, নরেন্দ্র মোদী আর আমাদের মধ্যে পার্থক্য কি? বিজেপি আর আমাদের মধ্যে পার্থক্য কি? উপরাষ্ট্রপতিকে কথা শুনছে না বলে এক ঝটকায় সরিয়ে দেওয়া হচ্ছে। আমরা এদের মতো নই। এদের আর আমাদের মধ্যে পার্থক্যটা তো এখানেই, আমরা সুযোগ দিই। সুযোগের যদি আপনি উত্তর না দেন, সদুত্তর আমরা না পাই, তখন আমরা তো নিশ্চয়ই করব। আমরা তো প্রথমে জ্ঞানেশ কুমারের বিরুদ্ধে ইমপিচমেন্ট মোশন আনিনি, আমরা তো 3 মাস আগেও আনতে পারতাম। কংগ্রেস বলেছিল আনার কথা, আপনার মনে আছে। আমরা প্রত্যেকটা এভিনিউ এক্সপ্লোর করেছি, আমরা গেছি, বৈঠক করেছি, প্রতিবাদ করেছি। মুখ্যমন্ত্রী 6টা চিঠি দিয়েছে, আমাদের ডেলিগেশন সিইও অফিস থেকে শুরু করে এখানে গত 3 মাসে নেই করে
100 থেকে 150 চিঠি জমা করেছে, কোনো সদুত্তর আমরা পাইনি। এখন লাস্ট রিসোর্ট কি? ইমপিচমেন্ট। তো নো কনফিডেন্স সাইন করতে তৃণমূলের কোনো অসুবিধা নেই। আমরা চাই 3 দিন সময় দিয়ে, আজকে মঙ্গলবার, মঙ্গল বুধ বৃহস্পতি আপনি স্পিকারকে সময় দিন। স্পিকার যদি কোন রকম কোনো ব্যবস্থা না নেয়, শুক্রবার আপনি ইমপিচমেন্ট মোশন, শুক্রবার আপনি নো কনফিডেন্স আনুন, তৃণমূলের 28 জন এমপি সাইন করবে রেজলিউশনে, কোনো অসুবিধা নেই। We are. Otherwise, what is the difference between BJP and us? We have always represented and are always tolerant. We have always shown restraint. We have believed in the ideologies of Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Swami Vivekananda. And we also has immense respect for the chair and the institutions these legends or the revolutionaries of the countries have created. So our approach has always been constructive, always been calibrated. Instead of trying to flex muscles, we want to give an opportunity to the chair. If our issues are not addressed in 3 days, then we can always move a no confidence motion against the speaker. There's no problem. So there's no place for ambiguity. स्पीकर में अगेंस्ट करने का जो मुद्दा है, ये कल भी हमने स्पष्ट किया है। कांग्रेस और जितने भी लाइक माइंडेड पार्टीज इंडिया अलायंस का हिस्सा है कि हमारे जो पार्टी का स्टैंड है, हमें नो कॉन्फिडेंस साइन करने में कोई दिक्कत नहीं है। नो कॉन्फिडेंस रेजोल्यूशन साइन करने में, सबमिट करने में कोई दिक्कत नहीं है। सारे तृणमूल एमपी साइन करेंगे। लेकिन हमारा उनको जो सुझाव था कि पहले आपके जो 4 पॉइंट्स है, जो पॉइंट कांग्रेस की तरफ से रेज किया जा रहा है, एक तो आप देख रहे हैं 8 लोगों को सस्पेंड किया गया है, एक उनके महिला सांसदों के ऊपर झूठा आरोप लगाया गया है, एक प्रतिपक्ष के नेता को बोलने दिया नहीं जा रहा है, और दूसरे तरफ से आपका जो है कि भाई दूसरा बीजेपी के नेता को आप अटैक करने का मौका दे रहे हो एंड द चेयर इज वर्किंग इन अ बायस्ड मैनर। तो इन चारों मुद्दों को पहले हमने ये कहा कि आप एक चिट्ठी इन फॉर्म ऑफ अ प्रोटेस्ट आप स्पीकर को भेजिए। उस चिट्ठी में सारे ऑपोजिशन एमपीज, चाहे वो कांग्रेस के हो, समाजवादी पार्टी के हो, तृणमूल के हो, डीएमके के हो, सब साइन करेंगे। हमें कोई दिक्कत नहीं है। और स्पीकर को आप 2-4 दिन समय दीजिए, 2 दिन समय दीजिए, 3 दिन समय दीजिए। अगर स्पीकर भाई 2 दिन दीजिए, आज तो 10 है, अभी भी तो 3 दिन है। आज अगर देते हैं तो 2 दिन 3 दिन स्पीकर को समय दीजिए। अगर स्पीकर कोई एक्शन नहीं लेता है या उस पर कोई विचार नहीं करता है, देन देयर इज ऑलवेज अ रूम टू मूव नो कॉन्फिडेंस। वी हैव नो प्रॉब्लम। बट मेरा सुझाव ये था कि पहले आप एक चिट्ठी दे दो, चिट्ठी देके वो उनको क्लियर कर दो। लेट इट बी इनकम्बेंट ऑन द स्पीकर टू एक्ट ऑन दोज 4 पॉइंट्स दैट इज बीइंग रेज्ड बाय आईएनसी, एंड इफ द स्पीकर डजंट एक्ट, then we will all unitedly move a no confidence against the speaker. No problem. Abhishek sir, आपके का सुझाव के बाद what was the Congress reply? What did the Congress reply? वो आप कांग्रेस से पूछिए, कांग्रेस क्या करेगी उस मेरा सुझाव के ऊपर, वो आप कांग्रेस से पूछिए। मेरा क्या सुझाव था मैं आपको बोल सकता हूँ। आप मेरे से प्रश्न किए, उत्तर तो मुझे देना है। कैन यू आंसर इट ऑन माई बिहाफ? यू कैन नॉट। तो कांग्रेस का क्या स्टैंड होगा वो अपना पार्टी के हिसाब से वो बोल पाएंगे। अभिषेक, लेकिन वीडियो आया उसमें दिख रही है महिला एमपी, 8 महिला एमपी बैनर लेकर के खड़ी हैं। आप कह रहे हैं कि गलत आरोप लगाया गया है। आज पार्लियामेंट्री अफेयर्स मिनिस्ट्री की तरफ से वीडियो रिलीज हुआ है जिसमें साफ दिख रहा है घेराव किया तो गया है। बैनर बैच अगर कोई पहन नहीं सकता है, प्रोटेस्ट नहीं कर सकता है, तो पार्लियामेंट का रहने का फायदा क्या है? स्पीकर ने कहा कि ये प्रोटोकॉल नहीं है। तो प्रोटोकॉल तो ये भी नहीं है कि जितने पूर्व प्रधानमंत्री है उसको भी अटैक किया जाए। देश के अभी का जो प्रधानमंत्री है नरेंद्र मोदी जी और स्पीकर खुद ये एक्नॉलेज करते हैं, चाहे वो कोई भी प्रधानमंत्री हो, चाहे वो जवाहरलाल नेहरू हो, गुलजारी लाल नंदा हो, वो लाल बहादुर शास्त्री हो, वो इंदिरा गांधी हो, वो राजीव गांधी हो, अटल बिहारी वाजपेयी हो, डॉक्टर मनमोहन सिंह हो, या आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हो, सबका इस देश को चलाने में, आगे बढ़ाने में योगदान रहा है। लेकिन बीजेपी के सांसद अगर उनका चरित्र पर टिप्पणी करेंगे और वो करने दिया जाएगा, वो भी उचित नहीं है। द स्पीकर हैज टू ऑल्सो एक्ट इन एन अनबायस्ड वे, यही हमारा डिमांड है। लेकिन हम सब चाहते हैं हाउस चले। ये सरकार का जिम्मेदारी है कि हाउस कैसे चले। कल आप जो सवाल मेरे से पूछते हैं, आप ऑपोजिशन के एमपी से क्यों नहीं पूछते हैं कि कल 3 बजे हाउस एडजर्न कर दिया गया, 2 बजे, आज के सुबह 11 बजे तक। आप आधा घंटा करो, आप 1 घंटा करो, आप 2 घंटा करो।
आप सीधा 18-20 घंटे के लिए हाउस एडजर्न कर देते हो। आज स्पीकर चेयर पे ही नहीं आया। भाई हाउस चलाने का मनसा अगर आपका है, दैट शुड ऑल्सो रिफ्लेक्ट इन योर एक्शंस, नॉट ऑन योर वर्ड्स। हम लोग अगर चाहते हैं बजट पे, हम लोग अपना जो स्टैंड है वो स्पष्ट किया है, वो कांग्रेस के आगे भी स्पष्टता के साथ बोले हैं, वो स्पीकर के आगे भी स्पष्टता के साथ बोले, और आपके सामने जितने पत्रकार बंधु आज खड़े हैं सबके सामने ये स्पष्टता से बोल रहे हैं कि तृणमूल कांग्रेस के एमपी चाहते हैं हाउस चले, लेकिन हाउस चलाने की जिम्मेदारी सरकार की है। द स्पीकर हैज टू रन द हाउस। But did you We also have, speak to your we congress have, counterparts? either you let me speak or you दादा speak. एबार बांग्ला है दादा एबार एक खत्म कर लो। तो हाउस चलाने का जिम्मेदारी आपका है, स्पीकर का है। तो स्पीकर को हाउस चलाने के लिए अपना मनसा भी दिखाना चाहिए, सरकार से भी बात करना चाहिए और आग्रह करना चाहिए कि भाई विपक्ष के लोगों को भी आप बोलने दो। और सब अगर आप अलाउ कर रहे हो बीजेपी का कोई स्पेसिफिक एमपी को, तो वही चीज कोई विपक्ष का एमपी, चाहे वो कांग्रेस का हो या तृणमूल का हो या डीएमके का हो या समाजवादी का हो, उसको भी हक बनता है। लेकिन किसी पूर्व प्रधानमंत्री के ऊपर आरोप लगाना या टिप्पणी करना ये उचित या शोभनीय नहीं है। सीईसी वाले पे बोल रहे थे प्रस्ताव चलाने का। सीईसी पे हमारे पार्टी के चेयरपर्सन स्पष्टता के साथ जब यहाँ पे दिल्ली में पिछले हफ्ते वो आई थी, उन्होंने कहा है कि वी विल मूव एन इम्पीचमेंट अगेंस्ट द चीफ इलेक्शन कमिश्नर एंड वी हैव ऑलरेडी स्पोकन टू आवर लाइक माइंडेड पार्टीज एंड द प्रोसेस इज इन एक्शन। जब जो होगा द मीडिया विल बी ब्रीफ्ड अकॉर्डिंगली। Is it the last stage to move impeachment motion against CEC because इम्पीचमेंट या नो कॉन्फिडेंस तो लास्ट स्टेप ही होता है। अब मान लीजिए दिसंबर के महीने में मैं था, मेरे साथ 10 सांसद थे, उसमें काफी सीनियर सांसद भी थे, सब अपना बात रखा। बंगाल को कैसे सिलेक्टिवली सिंगल आउट किया जा रहा है, हमने 1, 2, 3, 4 करके मुद्दे गिनवाए उनको। दे हैड नो रिप्लाई। लॉजिकल डिस्क्रिपेंसी का लिस्ट रिलीज करने बोला गया तो किया नहीं। बाद में सुप्रीम कोर्ट का इंटरवेंशन के बाद दे वर कंपेल्ड टू रिलीज द लिस्ट ऑफ लॉजिकल डिस्क्रिपेंसीज एंड अदर डेटाज। तो उसके बाद पार्टी के चेयरपर्सन और प्रदेश के मुख्यमंत्री ममता जी खुद आई सीईसी से मिलने। उनका भी सवाल या प्रश्न का एक भी जवाब सीईसी ने नहीं दिया। तो इफ यू आर वर्किंग इन अ बायस्ड एंड पार्टिजन मैनर, दिस इज द लास्ट रिसोर्ट टू मूव एन इम्पीचमेंट অভিষেক একটু বাংলায় and it falls under our light. আরো ভালো ভালো খবর দেখতে সাবস্ক্রাইব করুন বাংলা হান্টের ইউটিউব চ্যানেল। বাংলা হান্টের আরো খবর দেখতে নজর রাখুন। বাংলা খবর মানেই বাংলা হান্ট।